सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संत शिरोमणि रैदास के 650वीं जयंती आज। अग्नि 4 बैलिस्टिक मिसाइल के सफल परीक्षण उड़ीसा के चांदीपुर से कैल गेल। सरकारी स्कूल अगला शनिवार माने कल से हाफ डे होए, लइकन भी ई दिन बस्ता लेके न आयतन। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि मंत्री और जन प्रतिनिधि के दिल जाए एआई प्रशिक्षण। आरएसएस प्रमुख मोहन भागवत जेन जी से कैलन बातचीत। एलपीजी सिलेंडर के दाम बढ़ सका है। इस्पात, कपड़ा और परमाणु ऊर्जा में 51,000 करोड़ के निवेश बिहार में कर जा सका है। सदन में सत्ता पक्ष और विपक्ष के बीच तू मैं अभियो है जारी। देश देशांतर मगहिया दलान अपन 270वां ऑनलाइन कार्यक्रम में अंतर्राष्ट्रीय कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। माफिया अतीक अहमद के छोट बेटा अब्बान के सड़क दुर्घटना में हो गए मौत। पत्रकार तरुण तेजपाल के 10 बच्छर के सजाए बरकरार है। आज हिरोशिमा डे है। आज के दिन अमेरिका हिरोशिमा पर गिरौलखल परमाणु बम। बांग्लादेश में 20 अगस्त के हुए राष्ट्रपति चुनाव। यूक्रेन रूस के तेल रिफाइनरी पर दागल ड्रोन। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि अमेरिका भीर गोला बारूद के विशाल भंडार है। गया जी नगर निगम सफाई कर्मी सभे के हड़ताल आखिरकार खत्म हो गए, कचरा के उठाव शुरू कैल गए। गया मधुपुर रेल सेवा शुरू होवे से कंवरिया सभे के होए सुविधा। बोध गया के हथियार गांव में एगो बाप अपन बेटा के बचावे में नदी में खुद डूब गए। फल्गु के पश्चिमी किनारा पर बनत सड़क। आओ अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका में भारतीय खिलाड़ी सभे के घास वाला पिच पर अभ्यास के मौका भेटायल। राज्य जूनियर बालक कबड्डी टीम में सारण बनल चैंपियन। राष्ट्रमंडल खेल के विजेता खिलाड़ी सभे के नौकरी के है जरूरत। जोस बटलर T20 में सबला बेसी रन बनावे वाला खिलाड़ी बन गलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि आजो बरस सका है पानी। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।